हैं? ए, ठीक है सै, याद ए कोनी थी मेरे तो। माँ। के सै? रोटी बांध दी मेरी? लेट हो रहा हूँ मैं। घाल के गई होगी रसोई में, देख ले, तन्ने दिखदी नी, छोरी तै बात करण लाग रही सूं। माँ, छोरी तै बात करे, मन्ने बेरा है, कित जा रही है वा? गई होगी खेत में। माँ, देख लेती, टिप्पन पैक करना, मैं इतने जूते पहर लेंदा, 2 मिनट लागती। तेरा काम सै ना, तू खुद कर ले, मेरे ते कहने की कोई जरूरत कोनी सै। मुश्किल तै तो बात करण टाइम लाग्या सै, बीच के भै लाग्या पाले मांडण। इतना बेरा सै ना, न्यू बेरा पाट जाओ, छोरी तै बात करूं सूं। माँ यो काम कर दे, माँ ये मेरा रोटी घाल दे। हाँ, जाणे कोनी, जाण बूझ बावली बण रही सै। न्यू बेरा सै उसने, ड्यूटी पर जाओगा, क्यों घाल के क्यों ना जाओ बेबे? फिर तने बेरा सै ने, तेरी माँ किसी की भली सै, जमा ना घालूं, हांडी जाओगा साला भूखा। आए रेखा, वो तेरी चाची धोरै जाके आ और एक बार। क्यां तै? आए, वो बहू धोरै सूट गेर राख्या सीमणा। तमने? और? फिर अपना अपना गेर आई, मन्ने कोई तेरे दो सूट मेरे भी धरे हैं। बेटी, एक बार मेरा सिमा ल्यूं, के बेरा ठीक सिमेगी कोनी, खराब करेगी तो मेरे तै बेरा पाट जागा, फिर गेर आऊंगी तेरे भी। कौन सी धोरै गेर कै आ री है? सोनू वाली बहू धोरै। अच्छा, ठीक सै, तेरा ढंग का सीम देगी तो फिर मेरे सिमवा दिए दो सूट, रहे ना रहे मेरे धोरै तो। के ना रह रहा, के रासा छिट रहा तेरे जी नै? सूटां की कहूँ हूँ। माँ, तू बैठे ना, एक बार जा, वो पीसे धर रखे हैं ना, थोड़े पीसे लेने जरूरत सै। के जरूरत पड़ेगी? दोनों के देख आऊंगा, कई बार ठोक लिया, कोई बात हुई है। एक बात बता, सारी हाण सूट सूट, कदे बाहर भी लिकड़ लिया कर इनतै। कोई ना, जब सूटां तै बाहर लिकड़ लूंगी, निक्कर दिवा दे, मैं तो निक्कर पहर लूंगी। घणी बकवास करण की जरूरत नहीं है, निक्कर ल्या दे। अरे किसी चीज की कमी राखूं मैं तेरे खातर, हैं? अरे तू अच्छी लागेगी ये चीज पहरती? अच्छी तो लागूंगी, पर मैं तो मजाक करूँ हूँ, मैं के पहरी बैठी हूँ। ना, इसे मजाक ना करया कर, देख तन्ने बेरा है ना, मन्ने पसंद कोन्या, मन्ने और अच्छी ना लगती है पहरी ओड़। हाँ तो सूट सलवार पहरूं सिंपल, इनमें तो अच्छी लागू हूँ। नहीं, इनमें तो मन्ने घणी अच्छी लागे है, पर रोज की रोज अपनी तारीफ मत करवाया कर मेरे धोरै। तो किस पे करवाऊं? अरे फिर तारीफ सुनण की भूखी के तू? और? ना भाई, देख। अपने आदमी पे तो सुण्या ए करें। पर रोज की रोज मेरे तै कोनी करी जा, देख, सीधी बात है। हाँ भाई, कोई स्पेशल मोमेंट है, माणस ने तारीफ कर दी। रोज की रोज नहीं। क्यां चाहिए पैसे? मोनू तै देने हैं। बीच में टोक लिया। क्यां के? अरे पिछले सीजन में मेरी गेल्या लाग नहीं रहा था वो, कंपनी में लेके गया था, लेबर की जरूरत थी। और वह रह रहे थे उसके। क्या हमारे गिण के लाई के? मन्ने गिणने आवां सै, इतना ही कड़ै जरूरत सै, मन्ने तो ये सारे 20,000 रुपये चाहिए हैं। ले। माँ, इनमें तै 2 एक हजार मन्ने भी दे दे। इसने मन्ने सिर पर चढ़ावा माँ इतने। पर सिर पर के चढ़ानी, किमे ल्यांदी होगी, लिया होगी। तो? न्यू बता, कमाओ क्यां खातर सो? हाँ तो मैं कमाऊं हूँ तो फिर न्यू आई तुड़ाओगे के? मैं ना कमी छोड़ता इस खातर तो, पाछे तै तेरे पर मांग ले या। फिर मैं अपने घर तै 10,000 लाई थी, मैंने ल्याती ए माँ तै ही दिए थे, बूझ ले चाहे। अरे। और तू या कड़ै ले जाती रुपया? अब फिर मैं एक बार तो तेरा देकर राजी कर ले, फिर उल्टे मांग ले तेरे धोरै या। तो फिर माँ ओड्डू पहरूंगी तो थारे सुथरी लागूंगी। ये तो न्यू करी जा। हाँ, मैं, माँ, जो थारा सासू बहू का प्यार है ना, देख तू इन्हें सिर पे बैठाए ना बिगाड़ेगी। कोई ना। बिगड़ेगी तो मन्ने ही सेध देगी बेटा, तन्ने कोनी सेध दे। ठीक सै? तो सेध दे तो मन्ने भी गी माँ। जाओ इबे, दे आओ रुपये, अच्छे बतलाण लाग रहे थे सासू बहू, बीच में आकर टपक्या सै। हाँ तो जाऊं हूँ, क्यों खार खा रही है? देख ले माँ, देख ले। कोई बात नहीं, इसकी तो आदत सै न्यू बड़बड़ाण की। माँ। हाँ। मैं एक बात सोच रही थी। बोल, के सोचे? कई दिन हो गए, म्हारा कोई टूर ए ना होया है, घूम कै आण की सोच रहे थे। बेटा, ले घूम तो आओ, और फिर न्यू हो, रुपये तो सारे ही ले गया, खर्चा पाणी भी तो चाहिए, बाहर जाओगे तो। तो फिर खर्चा पाणी की तुम क्यां ती टेंशन ले रहे हो? मेरी माँ धोरै एक फोन करूंगी, आपे आ जाएगा। बेटी, सारी हाण रुपये नहीं लिया कर रिश्तेदारी में तै। रिश्तेदारी थोड़ी है, घर है मेरा और बराबर का हक सै, इतना भी नहीं कर सकते मेरे ताईं? अच्छा ठीक सै, तो ले आइए, इब चाय की घूंट बना ले, मेरा सिर दुखै सै कसूता। हाँ तो प्या दूंगी चाय, या के बड़ी बात कही, इब बना कर ले आई। बेरा ना, इतने नींबू क्यां तै कोनी लाग रहे, तो पहले को तो बहुत घणे लाग गए थे। छोरी कै पुचा दूं, मेरे काम आ जाए, अचार घाल ले। फिर वाए बात सै, फोन तो करके कह तो दी, अक बेटी अचार भेजूंगी तेरी खातर नींबू का। चलो हो जाएंगे, कोई ना। के देखण लगी? तू के देखे? अब मैं तो नींबू देखूं। नींबू तोड़ लेगी, पड़ोसी सारे नींबू देखे। बस, पड़ोसियां का तो आग लागी रह सै। न्यू बेरा है ना, अक इनका भी घर में खर्चा सै। यार, तू सारी बार जीने ना ही रहा कर। मेरे तो आराम तै बात कर लिया कर। मैं न्यू कहूं था, एक बार खेत में चल। मैं जाऊंगी खेत में? यो क्या मतलब है? और मैं जाऊं एकला? मेरे पै ना जा, जा खेत खेत में, कदे ना आड़े मेरी बाट देखदा हो ना। नाटे तो काम चल जाएगी, बस दे नाट की तो। मैं एकला उड़े ना टंकी ठाऊं दुखी हो लियूं हूँ। गेला चाल के ना, वा टंकी ठुआ दिए और पानी तने बेरा कड़े तै लेना पड़े है। सारा दिन बिरान माटी हुई रह मेरी। फिर मैं क्या करूं? मेरी बाट देखा सै, मैं टंकी ठुआऊंगी, जिब यो आदमी स्प्रे करेगा और जिब वा फसल होवेगी। वाह जी वाह, सारी उम्र सै ना तेरे गेला लाग के कमाई सूं और बैठ के खाण के दिन आए सै, बहू आ रही सै, ले जा उसने। और क्या कर ले, कोई मिन्तिया, मन्ने कोन्या बेरा। अरे मिन्तिया तो कोनी मिला जी, तने कहण लाग रहा हूँ मैं। फिर मैं मिन्तिया हूँ के? अरे तो बाड़ी ने मरोड़िया खा जाएगा जम्मा। खा जाण दे, कोई एहसान कोनी हो मन्ने। अरे पाछे है ना, नू ना कहिए, इतनी कपास किस तरह हुई? मैं तो कोई हिसाब किताब लेऊं ना, हिसाब किताब तो जिब लेऊं ना, जित मैं खेत में जांदी हो और मैं करवांदी हो, जे तो मन्ने गर्व होवे, अक भाई फसल थोड़ी होई सै। इब न्यू तो देखूंगी ना, बहू बेटा कमावे सै, दिखा कितना कमाओ, मैं काम करूं, मैं काम करूं, किमे करण नै है, किमे करण नै। कसूती लुगाई सै, बोलण में तो जाणे कोनी दे किसे ने, क्योंकि बोलण में तो जीते कोनी सके कोई तेरे आगे। अरे बड़े होण 10 टंकी गेरनी है बस, घणा टाइम कोनी लागे, फेंक दूंगा मैं सड़ सड़। तन्ने तो भर के ठुआनी ठुआनी सै। एकला ना परेशान हो जाऊं, अगर स्प्रे चढ़ गई ना और मेरे किमे हो गया तो देख ले कोई नहीं संभालेगा तन्ने। संभालनी क्या तो कोनी, इसी घटिया बात मत करे। मेरा जमाई अर मेरी छोरी रही, वो संभाल लेंगे मन्ने तो। मर के तो देख एक बार। वाह, मर के जानी मामा का उल्टा आना है जाके। अर तू तो मन्ने मार के राजी है। चल एक बात छोड़, गोली मार सारा सौदा के। ना या बहू सारा दिन तेरा आगे पीछे लगी रहे, सारा काम करण लाग री घर का, बैठी ने तने ठावे ने, छोटा काम भी कोनी उठांदी, उसके गेले क्यां तै लगी रहा कर। देख, बुढ़ापे का सहारा है ना, अपना छोरा और अपनी बहू है। रहण दे, हो रे समझना है ना, ये ज्ञान की पोथी मेरे आगे मत खोल ले, ठीक सै? मन्ने बेरा सै कौन करेगा और कौन कोनी करे, समझ गया? कोई किसे के बहू बेटा कोनी। तेरी माँ मरणा मरगी, किते नी मेरे मंगल गाए, उसने भी तो अपनी बेटी प्यारी थी, मन्ने भी मेरी बेटी प्यारी सै। सही बस। कहा करें। दादा साला ठेकरा लुगाई का ना, ठेकरा का मार गोली। लुगाई का टाटरा और हल्का फांचरा जितना ठोके ना, उतना ही बढ़िया। मेरी सासू की ना चाले, मन्ने तो छिड़क के आनी पड़ेगी। ठोक ले, जा छिड़क ले, मन्ने क्यों से दसा है के ने। आई साढ़े इतनी बार में। सही कट्टी रांद। ईब अपनी बेटी तै बतलाऊंगी। फोन कित सै मेरा? फोन भी सी बुद्धू हूँ, उड़े धर आई, बता। घणी वार होगी, माँ और छो माँ हो गया आज तो। नू कहेगी तड़के लिकड़ के आओ है, बर्दी नहीं करना। ल्यो, ये हारे घालणे देख ल्यो, हारे सुस्तरे होया करे, मुंह तो बोले। अर देख, कुत्ता बैठा तो पूंझड़ी मार के बैठा है। मन्ने तो कदे कोनी राख्या, मन्ने के छोरी करया करदी। ओहो, कमावणी आगी। न्यू भी देख लिया करे, घर ना काम सारा पड़्या सै। अर उस बुढ़ी तै कोनी बणे किमे भी काम, तो बस दी, अर उड़े जा बैठा सै, जणू आपे बण्या बणाया पावेगा बस। लोगां ने दिखा दे सब, यो हो, बहू तो बहुत कम है। गई रोटी राटी पो के ने। माँ, वो मेरे बाबू खेत में पानी लगाण लाग रहा था और खाद खुद छिड़का था, फिर रोटी दे के आई थी। फिर न्यू बोला, बेटी, दो घूंट चा और बना दे। और चा पानी बनाण लागी, वो रोटी काटण लागी, तो थोड़ा टाइम लग गया। ओहो, हजार काम गिणवा दिए तने। तो जिसा घर ने टोला फोड़ा सै, इसा ही खेत में टोला फोड़ दी होगी। चा बनाई, मन्ने ज्वार काटी, जाणू तने किसी की ज्वार काटी सै। ना माँ, रोटी तो काट आई थी, अर एक घास के गठड़ी पाड़ के आई हूँ। फिर ये बता दे, मैं ही कर दूंगी सारा काम। हो, वाह जी वाह, काम करना सीखा है तो म्हारी बहू तै सीखियो। छोरी तो मेरे भी थी, कदे ना नू पूछ्या उसने तो, अक माँ के करना सै अर के कोनी करना, घर के कामां का रोज बेरा हो सै, अक घर में कितने काम हो सै। मैं ही कर दूंगी। पानी का गिलास भी कोनी ठाण दिया। अर तै तो न्यू बाट देखी जा सै, अक वो बुढ़ंगड़े कर लेगी सारा। तेरे तो कुर्सी लगा दूं, आजादी दे दूं तने। तो माँ, मैं खेत में तो आऊं, इतना ना करया करो, माँ की कर लिया करूंगी सारा। अच्छा, करूं नहीं, कोई बाहर भीतर का आदमी आ जा, वो के देखा है? कुरड़ी के ऊपर बैठ जा। सवेरे पहली हो सै लुगाई के ये बारी झाड़ी के काम है, पाछे हो सै और काम है। बस ले, टिक्की लगा ले सै, अर ये लाल होठ कर ले सै, अर अपने खेत में चाल पड़े सै। ये किसी ने कोनी दिखे, काम करेड़ा दिखेगा। काम का प्यारा सै, चाम का प्यारा कोनी। ठीक है माँ, आज पाछे मैं घर का काम करके फिर खेत में जाया। हाँ, ये हुई ना बात। सारा सुलटा के फेर जागी, मेरे भरोसे ना छोड़ के जाया कर किमे भी। ठीक है माँ। अरे तो जिते दस दस चढ़ जा सै। शर्म ए कोनी आंदी। सही करी, आज खेंच दी, ना तो तड़कै फेर या बुआ बने। अर सुणे, मेरे तो याद ए कोनी रही भोंक भोंक के। भोबरा फुट्टा सै, दो घूंट चा की बना दिए बढ़िया सी, कदे ना पाणी की बना दे। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै माँ। अदरक भी गेर लिए। सत्यानाशण, बेरा ना कड़ै करम में धरी थी। मेरी छोरी की कड़ै रीस करेगी या, कड़ै ट्या ट्या, कड़ै म्या म्या। कोन्या करूं, आप कर लेगी तलाकण। ले, सही काम हो गया। एंडी ही कॉफी बना दे, सारा दिन हो गया, सिर में दर्द हो रहा है, तेरी कसम। ठीक है। क्या हो गया? कुछ ना। हैं? कुछ ना। बेरा ना यार, किमे जवाब ए कोनी दिया, सुन्नी हो रही है जम्मा। ना, मैंने कही थी मैं ही बना दूंगी, बस एक बार चूल्हा साफ कर लूं। के बात है, डरण क्यों लग रही है तू? सब ठीक तो है? सब ठीक है, पर शायद मैं इस घर के लायक कोनी थी। मतलब, के बोलण लग रही है वनीता? तू नू बता, सारा दिन तो मैं घर का काम करूं, मैं खेत में भी करके आऊं, और फिर माँ मन्ने इसी इसी सुणाई जावै है, कदे भी मेरे काम तै खुश कोनी होंदी, कदे नू कोनी कहंदी, हाँ बेटी शाबाश, आज तो तन्ने बहुत काम करया। उल्टे ताने दी जावै है। मेरी बेटी थी जब मन्ने पाणी का गिलास नहीं ठाण दिया करती। इब नू बता, बाबू की रोटी ना दे के आऊं टाइम पर तो वो भूखा मर जा। घर का काम तो 2 मिनट लेट भी हो सकै है। एक तो पहले चुप हो, बिल्कुल चुप हो जा, रोगी नहीं। सुन मेरी बात, देख, माँ का स्वभाव का तन्ने बेरा, इसी बात कोनी कि तू काल आई है। बड़े बूढ़े हैं यार, कह दिया करे। और उसका तू करेगी ना, वह जब भी कहेगी, नहीं करेगी जब भी कहेगी, क्योंकि बुड्ढा की बात भी ना किसी होया करे। अगर वे गाली बकै है ना, तो वे भी आशीर्वाद बरगी होवै है। इन चीजां ना भूल्या कर तू यार। हाँ तो है, पर सारी हाण एक गैल पड़्या रहवै तो बुरा तो लागै ही है ना। समझूं मैं। तू तो समझे है, पर थोड़ी माँ ने भी समझा दे। देख, रेखा इस घर में थी, मैं मानू हूँ, बेटी चाहे कितना भी काम करो और चाहे ना करो, वा तो बेटी ही रहवै है। और बहू, बहू गर्दन काट के भी टेक दे ना, तो भी नू कह दे हैं, कमी रहगी, म्हारे तो बेटी नू थी। तो माँ ने नू कह दी, वा तो पराया घर की होगी। जब मन्ने बेटी मानेगी, तो मैं भी कदे माँ ने किसी चीज की शिकायत का मौका कोन दूं। पर एक बार भरोसा तो करे। मन्ने बेरा है, माँ ने तो नू भी शिकायत का मौका कोन दे तू। बाकी चिंता ना करे, मैं एक बार खेत में जाके आऊं बाबू धोरै, मैं समझा दूंगा माँ ने, ठीक है? संजय, कर ले सब किमे, और को जणू इस घर में रहता है। के है? सारे घर में तो है, तू आड़ै ऊपर के करण लाग रहा सै? ये खटोले पांदी करड़ी करूँ, दिखता कोनी? तन्ने यो एक काम सै, मन्ने के कही थी? के कही थी? म्हारे घरां चालांगे। देख, मैं तैयार होकर आ गई हूँ, सैड़ देसी ने चाल। इतना तेरा श्रृंगार ना होया, इतना सोचा कि मैं काम कर लूं। रहण दे, बेरा जिसा कमेरू है। चाल सैड़ देसी ने, क्यों वार करण लाग रहा सै? हाँ तो चाल, मैं तो तैयार हूँ। अच्छा, इन लत्यां में चालेगा और ना जूते पहरे? अरे जूती जूती पहर लूंगा, जींस पहर रहा, टी शर्ट पहर रहा, बढ़िया कोनी है, के बुराई है इनमें? ठीक सै, मेरी माननी तो सै ना तन्ने। बुरशट दी थी, वा तो पहरी नहीं। प्रेस कर रखी थी, बकवास कर रही। कर राखी है, जो बेड पे गेर कारी वा पहरनी थी। गर्मी में मन्ने कोन सुहावैं बुरशट बारशट, ठीक सै। हाँ तो चालां फिर। हाँ, इसी बात ससुराड़ कोन्या, जानते ही नू कहेंगे, बकवास कर रही। ओ, हाँ। ससुराड़ के बारे में किमे नहीं, मन्ने चाहे किमे कह ले, घर के बारे में नहीं सुनूंगी। हाँ तो ठीक सै, मैं तेरे घर के बारे में कुछ ना कहता। हाँ, चलते। चल। बैग ठा। बैग तू ठाओगी? मैं क्या ठाऊंगी? और? तू है कि मैं? तो बटेऊ हूँ तो है, बोझा ढोण खातर हूँ थारा? आदमी ठाया करे। मैं नू कहूँ, मेरे पर्सनालिटी पर सूट कोन करे। बैग ठाणा हो तो गाड़ी में ठा टेक ले, और उड़ै भी तार लिए, कदे नू कह तू तार, मैं नहीं तारूंगा। ना, तन्ने कती शर्म नहीं आओगी, मैं बैग ठा के चालूंगी जब। शर्म का मार गोली, मैं नहीं ठाऊंगा बैग, तेरे तो एक तलाक ते ही बता दी है, बैग ठाओगी तू। बड़ा भुंडा बेकार माणस तू तै, घणा बेशरम सै। आज मेरा पट्टा। आ जाई बे। आ जाई बे। चालेंगे, पांद करड़ी कर आऊं। और इसे बोल बाला आ जा। चाल आऊं हूँ। ना, पांद पूंद करड़ी करके ना आनी। आधे में छोड़ दूं इसने। हाँ, आगे कर बहुत लिए। तकाजा हो रहा है। बोल बाला आ जा। इसे थोड़ा घी बूरा ना गलवा है। चल। हाँ, के कह था? बाबू। हाँ। मैं नू कहूँ था, मन्ने जाना 10 दिन खातर बाहर ही। अच्छा। कंपनी काम तै। हाँ। और खेत में अकेला दुखी ना होया कर, एक दो मजदूर लगा लिया कर, बुढ़ा शरीर हो रहा है। एक बात बताऊं बेटा, न्यू कहा करें, आदमी के हाथ सांस चाले ने, इतना कमांदा रहना चाहिए। और जिस दिन खाट में बैठ गया, उस दिन जुड़ जांगा। और मजदूर तने बेरा आज कै रुपये ले, 900 रुपये मांगण लागे स्प्रे की टंकी करवा ठुआन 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 के। 700-800 रुपया में आ जाएगा बाबू, 100-200 तो कम भी कर ले हैं। कोनी करदे बेटा, लिहाज कोनी रे, मजदूर मिलते हैं कोनी। एक आधा बिहारी पकड़ के ल्यावां तो भला है कि काम चल जाए। कोई बात कोनी, ये 700-800 मजदूर ने दोगे 900 रुपये, दो आगे कितने हो गए? 1800 रुपये हुए हैं। ये दुख है कोनी, काल लगे में ऊंच नीच होगे ना, तो अस्पताल में पड़े रहोगे, फिर नु कहोगे मेरा अस्पताल में बेड पर ठा ले, उस तै बढ़िया 1800 दे दियो। अरे मेरे किन्ने कोनी हो भाई। और तू है ना, देख बेटा, आप ही जमींदार आदमी, जमीन तो जरूर रहे। और तू लग गया नौकरी, बढ़िया हम तो चाहूँ हमारा औलाद एक तो लागी, पर बेटा मन्ने खेती में जो आनंद आवे ना, इसा क्यां में कोनी आंदा। और एक बार खेत कानी चला जाऊं तो जी सोरा हो जाए। हाँ, तो नू घूम आया करो सवेरे शाम बखत तक, 6-7 बजे तै पहले आ जाया करो उल्टे घूम के। शाम ने थोड़ी शाम सी हो जाए ना, सूरज ढल जाए, उसके बाद घूम आया करो। और मन्ने बताओ, माँ के के मन मारी है? क्या हो गया? ये छोरी के घर ने बार बार रुपये भेजा है, ये ठीक बात कोनी। भाई, मैं तो छक लिया तेरी माँ ने समझा समझा के, कोनी मानदी। और फिर मैं भाई एक आधी बार दे भी दे और तू नु कहा अगर रिश्तेदार काम आ गए। वा दिक्कत कोनी बाबू, भाणा म्हारे तै दूर कोनी, और उनका काम हम नहीं आवांगे तो फिर कौन आओगा? भाई ये काम आया करे। लेकिन सबसे बड़ी बात बेरा के है, एक आदमी ने नू सोचनी चाहिए कि एक बार दे दे, दो बार दे दे, अगर तीन तीन बार, पांच पांच बार, 10-10 बार उसके द्वारा पैसे जाने लग रहे, इसका मतलब किम न किम बात होने वाली है। के बात होती बेटा? बाबू, रिश्तेदारी खराब होती है, टाइम कोन लाग्या करे। बेटा, खराब न भगवान का जी, अपना सब की सुथरा तू कमाण लाग रहा, सुथरी फसल होण लाग रही, और छोरी ने दो पैसे दे दे तो के बिजली पड़ जा, और नू कहा ना छोरी का लिया दिया के पर कड़ा आगा आ जा। वा दिक्कत कोनी बाबू, नू चाहे कितने दे लो, मैं वा चीज कहूँ हूँ, अरे 24 घंटे इसके पीछे पड़ी रहे। समझा तो कई बार ली, पर तेरी माँ का समझ में कोनी आवे। ये बुढ़ापा का टाइम सै ना, अगर इसमें किते लाग गए ना उसके, और कोई हाड़ पां टूट गया, लोग तो देखेंगे तमाशा, और तेरी माँ पड़ी है ना खाट में राम भाई। बस बाबू, जाग गया थारा भीतर का सनी देओल। मन्ने बेरा जाके लाग जाओगे, किम फायदा कोनी। इस गुस्सा पर थोड़ा कंट्रोल रखा करो, बेफालतू में किम ऊंच नीच हो जाएगी। तमने दिखे कोनी, मन्ने तो माँ भी चाहिए, बाबू भी चाहिए। छोरा भी सही है, सारी बार इस घर में जो कड़े तारण लाग रही ना, कितनी कह ली ना, पर इस लुगाई के समझ में नहीं आई। अरे के टाइम रह गया, कद टाइम दी सी हो जाएगी, छोड़ दे राजेश, क्यों बुराई लेवे, सारी उम्र काट दी, कहीं बुढ़ापा में तमाशा दिखाने लगे दोनों रांडी रंडवा। ले खेत कानी जाऊं, थोड़ा सा बावला। इतनी दूर गाड़ी खड़ी करवा दी, आड़े भी तो खड़ी हो सके थी। ना, किसे के बारणे आके खड़ी करवाण में कोन्या फिर रोला का काम हो। अरे माथे में त्योड़ी ना गेरे। किते ना माथे में त्योड़ी गेर रही मैं तो, ठीक सूं। लगती तो कोन्या, ज्यूकर घरां रहा कर, न्यू तो कोन रहती। हाँ तो ना रहने दे, तो इसका कारण भी तू है। तो बैग ठांती हाण जोर पड़ रहा होगा। हाँ पड़ रहा है, फिर तन्ने के ठा लिया बैग? बटेऊ मारेगा, मैं थोड़ी ठाऊंगा। माँ नमस्ते। नमस्ते बेटा, और ठीक सै ना? हाँ ठीक हूँ माँ। और ठीक सो? हाँ जी, ठीक सै। ए, खाट। फोन तो करया था हमने, हम चाल पड़े। करया था बेटा। फिर क्या मैं दरी दरी भी ना बिछाई। ले, इस पे बैठ जा। दरी ना जी, बटेऊ तो दरी पे बैठा करे। हाँ, तो फिर माँ तो इस तरीके तै बात करया करे। कोई बात नहीं, कर ले। क्या हो गया? दरी पे बैठा दे इसने। तो बटेऊ मारेगा। हाँ, तो कुर्सी घाल दी बटेऊ खातर। बटेऊ वाले काम करे सै। क्यों? क्योंकि देख ले माँ, दूर किधर लड़ता आया मेरी गेल। बेटा, तन्ने बेरा सै ना, मेरी बेटी कितनी गोरी चिट्टी सै, क्यां तै लड़ाई करे सै, न्यू जाणेंगे। खाल खाल की गोरी जी, वो तो ढिंडा है ना रिया। बात है, गाड़ी में ना लेके आया मेरी बेटी? गाड़ी में ले आया हूँ, उड़ै खड़ी करवा दी नरी दूर। रेखा, तन्ने बेरा सै ना बेटी, या गाल भीड़ी सै, और गाड़ी ना आवे इसमें, परली गाल में खलियान दे। न्यू बोली, आके ना एक सांड हांडै, हांडे के शीशा ने फोड़ देगा, पाछे खड़ी कर दे। बेटा, किसी बात करण लाग रहा सै, के करणा हूँ देखा कड़ बता गाल में। माँ, या एक है थी जब। ए माँ, निरी बकवास मारया कर। कोई बात नहीं। भाभी, नमस्ते। नमस्ते। आगे। हाँ। ये सै, आ रही सै, तन्ने दिखती कोनी माँ बेटी बतलावां सां, आगी। बीच में लिकड़े तोड़े भी ना रहे। तो के बात होगी? और मनीता जी, ठीक सो? हाँ, ठीक सै बेटा, के बात करे तू इसते? क्यों बात? के बात होगी माँ, भाभी? चाय पानी बना ले, आड़ै ना खड़ी हो, आगी मुँह के ताक ले। कर देगी डाल के नजर बटेऊ के। हांडी आड़े मेरे सुवारती फिर। आ, न्यू तो माँ फेटा तो करे। हाँ, फेट्या करो। किमे खाण ने भी बना लिए। के खाओगी बता बेटी, वो ही बनवा दूंगी। माँ, चाय ना पीवां, ये तो जूस पियोगा, अब मैं भी जूस पी लूंगी। ए, चाय ना बनाइए, ताता पानी तो भीतर फूक जाएगा, जूस बना दिए। काजू गिरवा दिए माँ। काजू भी गेर दिए, मैं ल्या राखी सै, बटेऊ खातर मंगवाए थे। घणे ऑर्डर नहीं चलते तेरे, डट जाया कर। तो फिर घर में तो चाल्या ही करें। के बेटा? मेरे एक बात ना समझ में आई, आप इनके साथ इसा बिहेव क्यों करो हो? बेटा, तन्नै बेरा सै नै, क्यां कर्म की कोनी जमा, वो लिपण की ना पोतण की ना, बस जावै सै अर को काम की ना धाम की। न्यू ए वाए बात, छोरा डोब दिया। हाँ, घणी सी अच्छी ना मेरी भाभी। हाँ, मेरी बेटी काम करया करती ना, और? इसा काम ना करती बेटा। कड़े देख के बेसुरा हाल रख। हाँ, देखिए, मेरी बेटी का तो सुई भी पड़ी पाया करती री इब। इब तो मैं न्यू कहूं सूं सत्यानाश जा रहा ढूंढ का। चलो माँ, वो तो आपके घर की बात सै, हम तो बीच में के बोलें। विक्की ना दिखता, कित गया? बेटा, विक्की तो ड्यूटी पर जा रहा सै, अर मन्नै बेरा भी कोनी आ लिया अक कोनी आया सै। चलो कोई ना, और मींह पाणी किसा होया? बेटा, मींह पाणी की तो इसी बात सै, बरसण लाग ज्या तो थमै ना। हाँ। अर थम्या पीछे देख ले, जमा सुक्का पड़ै सै, गर्मी बहुत हो रही, पड़ै ना तळै नहीं बे। बाकी माँ, हाँ। मन्नै तो तेरी कसूती याद आ रही थी। मन्नै भी आ रही थी बेटी, फोन पर बतला ल्यूं जो बतला ल्यूं, स्यामी ना देख ले, इतणा वाए बात सै काळजे में ठंडक पड़ै कोनी। सांझ नै तमने फोन करया था। ऐसा कलेश मचाया मेरी गेल्या, अक ना मन्नै तो लेके चाल, मन्नै तो मेरी माँ तै फेटणा है। तड़के की इमरजेंसी में तो छुट्टी मांगी, अर जब इन्हें लेके आया, अर देख ना मेरी बुरशट के प्रेस करी, अर राह में मेरी गेल्या लड़ती आई है। इब समझा लो आप इसने। के समझा ले, मेरी बेटी तो समझाई समझुई सै। कर राखी थी माँ, तन्नै बेरा नहीं कितनी बकवास करया करे यो। जानबूझ के टी शर्ट पहर के आया है। कोई बात नहीं बेटी, गर्मी पड़ै सै। अर फिर के माड़ा सै, हीरा सै बटेऊ हीरा। हाँ, या बात तो सही है। हाँ, चालदे न्यू टॉप जोड़ी लागै जमा न्यू। हैं? और? माँ, तमने तो ऐसा बढ़िया रखा है। जिब्बे तो मन्नै भीतर घालदी, आंख्यां आंख्यां में नजर तार दे इसकी, जो एक मिनट में फिर हांडै इसके गोड्डे पैर भड़कते हैं बेटा। वो बाबूजी ना दिखते। वो खेत में जा रहे सैं बेटा। वो खेत में जा रहे हैं। हाँ। चाची, चाची। ए, आगी मोनिका? आगी चाची। राम राम चाची। राम राम बेबे, राम राम। और ठीक सै ना? हाँ, ठीक हूँ चाची मैं तो। क्यां तै बुलाई थी? ए, क्यां तै बुलाई थी, रेखा आई सै। अच्छा। अर माँ बेबे, मन्नै तो सूटां का ज्ञान कोनी, अर तन्नै बेरा ए सै, म्हारै रेखा तो के सोणे सोणे सूट पहरै सै, अर बाजार का भी तन्नै ज्ञान सै, इतना मैं लिकड़ूं तो हाथ कोनी। बाजार में चलना था एक बार। वा चल पड़ै, के नाम उसका, मेरी दुराणी। किसी बात करै सै? उन्नै आवै सै किमे पहरणा आवै सै, अर लेणा आवै सै किमे? खेत तै सिवाय सुना नहीं, और क्यां का भी लखण है। चाची, बाहर काढेगी, जब तो लखण आवैगा। ए, काढ राखी सै बाहर, तन्नै चलणा है तो बता। बुरा ना मानना, मैं तो कहूँ थी, चल पड़ी कोनी नाटती। पीसे मेरे लागैं घर की, न्यू सै, एक तै दो बल्ली। ठीक सै चाची, फिर किस टाइम चालैगी? टेम तो बेबे, वो तो चाचा कोनी आया सै, पैसे ले ल्यूं हूँ मैं, अर फिर चाल पड़ांगे। ठीक है चाची। घंटे एक में चाल पड़ांगे। ये भी आए सै, चाह पाणी पीवेंगे, बैठेंगे। न्यू सै, एकली छोरी होंदी ना, तो ले चालदी, गेल बटेऊ सै। अच्छा। बटेऊ का जी कोनी लाग रेखा बिना। मखा बेटी, मैं ही ले आऊं। सही कह चाची, आजकल के बाळकां का जी ए कोनी लागे एक दूसरा बिना। एक बात और थी मोनिका, आंदे आंदे सुनार के भी जाऊंगी। एक दिन गई थी, एकली थी, इसी सुथरी पजेब पसंद करी थी मन्नै, अर वो झुमके बनवाए थे, वो झुमके लेके आऊंगी। सही कह चाची, माँ हो तेरे बरगी हो, अर मेरी माँ देख ना, कदे हाल चाल भी कोनी पूछे, फोन करेगी, ठीक सै बेटी, नू भी कोनी कह, घर नै तो आ जा कदे। ए बेटा, किसी बात करण लाग रही सै? सारी माँ एक सी ना होंदी। न्यू कहण की बात के सै, मैं तो मैं ही सूं। सही कह चाची। अच्छा, इब आड़े बात करी जाओगी, किमे भीतर नै बड़ के चाह पाणी पियोगी? ए चाची, छोरी आ रही है, चाह पाणी पिया दे, मैं इतना काम निपटा ल्यूं मेरे घर का। ए, चाह पाणी की बात कोनी, और? जूस प्याया सै, और वो भी आम गेर के, ए, बादाम गेर के। देख, बेटी मैं इतनी चूर होगी, कसम। ठीक है चाची, कर लो फिर काम, मैं भी निपटा ल्यूं मेरे घर का काम, फिर तो चलांगे। हाँ, फिर पीसे तो 15-16 हजार तो लाग जाएंगे बेबे पजेबां का। अर कितने के लेके चालूं, फिर भी तन्नै बेरा सै। ले चालिए चाची, इतनी इच्छा हो तेरी, 15-16 के टूमे का लाग रही तू। हाँ। कम तै कम नू लगा ले, 25-26 हजार रुपये लेके चालिए। ये ठीक कह सै, के दीमक लागे सै, फालतू ले लूंगी। हाँ, ठीक सै। बचेंगे तो उल्टे आ जाएंगे, सही ना। छोरी का सामान आ जाएगा। सही है, छोटा मोटा भी तो लेती होगी। ये छोटा मोटा खातर तो पीसे दे दूंगी, मेरी बेटी नाप ले लेगी। अच्छा। शर्माओगी। ठीक सै तो फिर। ठीक है चाची, मैं भी कर ल्यूं काम। हाँ, कर ले। ए, मैं आंदे आंदे बोल ल्यूंगी। ठीक है, बोल लिए चाची। हाँ, ठीक सै। यो काम भी ठीक हो गया, पैसे भी ले जाऊंगी और चीज भी ले आऊंगी। भाई, थोड़ा बहुत तो ध्यान दे लिया कर अपणी भाण पे। के ध्यान कोनी तेरे ऊपर नू तो? क्यों, कदे पूछे है दुख सुख की, कदे बतलावे है, कदे फोन करे है? माँ कोनी करती फोन। फिर माँ का के है, भाई के न्यारे लाड होया करें अर माँ के न्यारे। म्हारी तो कसर माँ ए पूरी कर दे, 24 घंटे फोन के लागी रहे। कद्दे देख ल्यूं उसने जद्दे, मेरी छोरी का फोन आ रहा है, मेरी छोरी का फोन आ रहा है। हाँ, तो फिर? भाई मामा का। हम माँ बेटी बतलाओ सी, उसका भी दुख। दुख कोनी बेबे, बेरा के, इस घर में थी ना तै, उस टाइम बात अलग थी। इब दूसरा घर में जा रही है, सारी चीज सोच समझ के करनी पड़या करे। मतलब मैं अपनी माँ तै बात करूँ तो सोच समझ के करूँ? अरे न्यू कोनी कहंदा मैं, उड़ै सारे देखण आले भी देख देवे होंगे, तू 24 घंटे फोन पर लागी रहती होगी जब। तो उन्हें कोई तकलीफ कोन्या, जितनी तकलीफ तन्ने हुआ है और तेरी बहू ने हुआ है। बस, तै तो बहू के पीछे पड़ रही, न्यू तो माँ पीछे पड़ रही, न्यू तै पीछे पड़ गई। हम पाछे ना पड़ रहे, तन्ने मेरे घणी आवे है, तन्ने माँ भाण दिखती है कोन्या बहू आए पाछे। सही है भाई, और कुछ? या मान ली? मान ली। अरे एक बात बताऊं, ये जो रोज की रोज पैसे मंगवावा ना, ये ठीक बात कोनी। बुरा ना मानिए इस बात का, मैं तो सिर्फ इस मारे कहूँ कि काल ने रिश्तेदारी में न्यू बेरा पाटेगा, इतने रुपये जाओ उरे तै, तो बुरी बनेगी, और किम्मे बात कोनी। तो मेरा हक कोन्या? अपना हक नहीं छोड़ के जा रही आड़े थारे धोरे। मेरा इतना भी न्यू कोन्या, अब थोड़ी बहुत जरूरत पड़े तो अपने पैसे ले जाऊं मैं। मैं वो बात कोनी कहता, हक कोनी, हक सै तेरा, पर थोड़ा सोच समझ लिया कर। गाम राम देखा है सारे, न्यू सोचें बेरा ना छोरी के क्या कमी सै। उन्हें बटेऊ ने कह दे, थोड़ा बहुत कमा लिया कर। बतेरा करे है वो भी, और मैं अपना समझ के आऊँ हूँ, ठीक सै। मेरे न्यू कोन्या क्यां की कसर सै, क्यां की कमी सै, पर बेरा ना थारी तो समझ में कोनी आंदी। देख ले माँ, किसे उलाने देण लाग रहा है मेरे ती। फिर इसकी उलाने तै के बेटी तेरा गुमड़े लिकड़े सै, तेरी माँ तेरा बाप रहे, के सोच रही है इसमें? अरे माँ, उलाने कोनी देता, मैं तो समझाऊं इसने। अरे रहण दे, इतना समझाण दे। हरदम उल्टी बात लेकर जागी, बता। देख ले माँ, जब का न्यू कहण लाग रहा, तू पैसे ले जा ना, सोच समझ के ले जा। के सोचूं समझूं मेरी माँ मैं, हैं? के गलत कर दिया इसा मन्ने? 24 घंटे यो बाहण आला कोई फर्ज ना ने मानता, अब तेरी भाण सै या। रो ना ने, मैं बैठी सूं ने, क्या बात सोच रही है? ये तो अपनी बन्नो बन्नो देखेगा, इसने कौन दिखता, ना तो जीजा दिखा ना भाण दिखा है। देख, उठ के चाल पड़े, थोड़ा सा भी न्यू ना सोचे। अब तू के कहण लाग रहा है? साची बात सुणते आणे ओड बड़ा कालजा चाहिए, वो इनका सै कोनी, के करागला, उठ के जागा। या बात नहीं माँ, न्यू भी कहा है, अब तू अपनी माँ तै 24 घंटे बात मत करया कर, तेरे सासरिये के सोचते होंगे, के सोचते थे माँ वे? न्यू कह मेरी माँ और मैं बतलाऊंगी, तेरे के एलर्जी हो रही सै न्यू को, तै बुलाण की टाल कर दिए। इबे तो मेरी माँ सै न्यू को उरे, मरी ना सै, मर जाएगी जिब टाल हो जाएगी न्यू को। बेरा कोनी माँ, मेरा तो इसका ये व्यवहार समझ में कोनी आ रहा, किस ढाल चाल रहा है यो छोरा। चालेगा, 24 घंटे कान ठोकी राखे सै, उसके काना तै फुर्सत मिले जिबे तो किमे अगला काम करे। देखा जिबे चुगले चाटे, देखा जिबे चुगले चाटे। मैं तो बेटी जमा होत रही सूं इसतै, इसी बन्नो तो बिना ब्याह रह जान तो ठीक सै। तू न्यू बता, के घणी छोरी सै, एक तो छोरी हूँ मैं, अर सब किमे इनका छोड़ के जा रही हूँ, किमे नहीं लेके जा रही, अर थोड़ा बहुत तू दे दे अपनी बेटी ने, अर तो उस चीज की भी खाज होवे इनके। देख ले, यो इसा हाल राख्या कर दी के तेरा आगे भी। राख, राख, किमे ना कर दी। आ जा, खड़ी हो ले, रो ना ने। चल, सुन, बनाई सौदा लियाई, सुन। अच्छा, आ जा, हाँ। दिखा। कोनी आ गया आराम? हैं? कोनी होया। न्यू दर्द उठा सै। दर्द तो उठेगा ही। हाय। माँ, के बात, के हो गया? भाई, पथरी का दर्द। तेरी माँ के? वो पथरी का दर्द उठ रहा है। मन्ने तो साना भाई नून की, मेथी की और हल्दी की फाकी दी थी, को आराम होया। और वो गोली पड़ी थी, गोली भी दे दी। तो बाबू, मेरे तै बता देते, मैं दवाई दुवा लेता जाके। के बता दूं, डॉक्टर ने कही सै ऑपरेशन होगा, ऑपरेशन बिना पार कोनी पड़ो, अब पित्त की थैली कोनी होगे, वा काढनी पड़ेगी बाहर। तू गुर्दा गर्दे क्यों नहीं ना, तू लिकड़ जा, पानी पुनी पीने तै, लासी लुसी पीने तै। तो अब ऑपरेशन कराना तो फिर तो रुपये भी लागेंगे। रुपये लागेंगे, या तो दिखण लाग रही है, रोना तो यो है। इब रुपया एक कोनी घर में, वो 70-80 हजार पड़े थे, वो तेरी माँ ने छोरी थी पूछ दिए, या आप रहने के साबित करना चाहो, मैं तो कह के छक लिया इसने। तो बाबू, ऑपरेशन तो कराना पड़ेगा, इब रुपया जुगाड़ तो करना पड़ेगा। कड़े तै करां भाई? कराएंगे किमे ना किमे, नू करां, एक बार रेखा धोरे फोन कर लिया, कह देंगे एक बार बेटा ले, फिर देखांगे तेरे खातर, फिर कर देंगे बाद में। हाँ, सही कह बेटा, नू तो हर आठ रिश्तेदारे काम आ। बाबा भी तो इतना सादा, हाँ, फिर। ना, ना, ठीक सै बेटा, कर ले। लेट जा ना। कौन से पड़ती रहे? हेलो। हाँ, राम राम भाई। राम राम। कित सै रेखा? हाँ। सब बढ़िया। घर नै है के घेर घार में जा रही है? ना, सूं तो घरां ए। अच्छा, मैं न्यू कहूँ था, माँ का पथरी का दर्द उठ रहा काल का, और अच्छा। ऑपरेशन करवाना पड़ेगा। हाँ, तो करवाओ भाई, बढ़िया डॉक्टर को दिखाओ। अब वो तो दिखा लेंगे, मैं न्यू कहूँ था कि मैं एक बार थोड़ा रुपया की साथ देती, फिर मैं तन्ने आगे तनख्वाह हो जब दे दूंगा। रुपया की भाई, मैं इससे पूछ के बताऊंगी। ठीक है, एक बार बटेऊ तै बात करिए, और तेरी सासू तै कर लिए है। हाँ। और न्यू कह दो, ऑपरेशन पै आ जागी। तो बाबू एक बार बात तो कर ले, बताइए मन्ने इब भाई, ठीक है? हाँ, ठीक है भाई, बताऊँ। कोई ना, या साथ देगी नी, फिर चिंता ना करो तुम, मैं कर लूंगा रुपया जुगाड़ तो एक बार, ठीक सै? ठीक सै बेटा। जिद कहा करता, तन्ने सारी बार समझाया करता कि दो पीसड़े बचा के ही राख्या कर। हाथ तळै पीसा हो ना, तो किसे टाइम भी लेके भाज जा। और तन्ने तेरा दाऊं ढाळ बेरा, तेरा किस टाइम दर्द उठा कर जाए। पर क्या ना तेरी आंखें कोनी खुले। बोलेगी के मैं? बोलूंगी के, वो विक्की का फोन आया था और मेरी माँ का ऑपरेशन होना है पथरी का, तो किमे रुपया की कहवै था। विक्की का फोन आया था और तेरी माँ का ऑपरेशन होना है और रुपया की कह था? हाँ। तो म्हारे कड़ै रुपये हैं इतने उनतै देने खातर? यार, रुपया की देख ले। तू नाटी नहीं, या बात तन्ने मेरे तै तो आने नहीं देनी चाहिए थी। क्या हो गया? माँ आ जा, बैठ जा, बैठी रह तू भी। हाँ, ये छोटा खटोला टूट जाएगा। माँ, वो रुपया की कहवै था मेरा भाई, मेरी माँ का ऑपरेशन होना है पथरी का, तो न्यू कहवै था किमे थोड़े बहुत रुपया की साथ दे बेबे। रुपये? आपणे कड़ै तै आवैं फिर भी? तन्ने के बेरा कोनी, नाट जा तेरे भाई नै, और किन्ने तै कर लेंगे ओळ सोळ। अरे पथरी का ही तो ऑपरेशन कराना है, वो कार्ड हाँ बण्या कर आजकल तो 5 लाख तक का फ्री होया करे, वो कोनी बनवा रख्या तुमने? ना बन रहा वो, और प्राइवेट में करवावें। तो लोन लान ले लो अपना, लोन की भतेरी सुविधा देने लग रही सरकार आजकल तो। ठीक है। कुल मिला के बात या है, रुपये कोन्या अपने धोरै। अपने धोरै कोन्या। तो फिलहाल कड़ै रुपये सैं? हाँ। हेलो, हाँ, ना बने भाई रुपये। और न्यू कह किन्ने जा रहे, ठीक है। आए कोन्या, वे भी नाट के इब्बे कोन्या म्हारे पै। हाँ, ठीक। सही ढाळ कह दे ना, साची जच जा। कह दी मन्ने। अच्छा। जा फिर हलवा बना ले इस बात पे, बढ़िया। चोखा माँ, न्यू कहा करें, रिश्तेदारी में पीसा दिया होड़ ना, बावड़िया नहीं करता। फिर हैं? ये तो बेरा ही सै, जिद्दे तो मना है। और तू मन घणा स्याणा काम करे, मेरे भी मन में थी, यही न्यू है, 2-1 लाख रुपये मोनू मांगा था, उसतै दे देंगे, ब्याज बट्टा आए जागा महीने में, और के नाम लिया, घर खर्चा ऊपर के ऊपर लेकर जाएगा। ठीक है। 4 रुपये के हिसाब से कहूँ हूँ, 2 लाख के 8000 रुपये बैठेंगे महीने, बतेरे। तो इतना है खर्चा अपना। और हाँ, अरे के मन तोड़ फोड़ कर लेंगे, काम घणे छेड़ूंगा ना मैं, देखिए तू बिजनेस ही बाड़ा, एक साल में सारे तो बड़ी कोठी खड़ी करूंगा। यो तो मन्ने बेरा, मेरा बेटा कमाऊ पूत सै। और माँ, पीसा ना बर्बाद कोना होना तू, पहले कर लिया जितना करना था, पहले तो मन्ने खूब उड़ाया, पर माँ इब एक एक रुपया देख के बरतूंगा, मन्ने बेरा है मेहनत, कितनी मेहनत करे पाछे रुपया जोड़ा है। चलो, बेरा तो पटे इस बार। और माँ, बस मन्ने बहुत कुछ देखा है, पर माँ कोई बात ना, बनाया हलवा। डट जा, शांति। एक बार डब्बा तारियो। मैं बनाऊं? नहीं, रुक जाओ, मैं बना लूंगी। ये बन गया अच्छा सा मोर। ये मोर है? हाँ। अच्छा। और मोर। माँ तै बात करी थी। ये माँ बात ये करे। देखो। बना माँ की तबीयत ज्यादा खराब हो रही है, पथरी का दर्द उठ रहा है, ऑपरेशन करवाना पड़ेगा। ये देखो। तो फिर करवा लो ना, फिर बाट किसकी देखो? बाट क्या की देखूं था, पैसा की बाट देखूं। तो फोन करे रेखा धोरै, देखो किमे भेजेगी तो, मेरे पै थे कोनी, मखा भेज दे एक बार, सैलरी आओगी फिर दे दूंगा तन्ने। तो वा ना देगी तो इसका मतलब माँ का ऑपरेशन कोनी हो। देख, मेरे धोरै जो टूम धरी है वो ले जाओ, माँ का ऑपरेशन जरूरी है। किमे जरूरत कोनी टूम टाम देने की, ठीक सै? पागल हो रहे हो के? माँ तो अपनी है। पागल कोनी हो रहा मैं, मेरी बात सुन, जिस तरह मैं कहूँ ना उस तरह करे जा बस, ऑपरेशन मैं अपना आप करवा दूंगा। तो अपना आप क्यूकर करोगे? उन टूमां बिना तो जाडा लागे कोनी, कम तै कम काम आ जाएंगी, वो ही बहुत सै। तैं के सोचा है, तेरी दी होड़ी टूम ले लेगी माँ? वे सूट दिए थे तने, वे तो दिए कोनी छोरी तै, टूम देगी या। सारी बात सोच समझ के कहा करूँ मैं, मैं जो कहने लगा ना उन्हें वो मान ले बस। ऑपरेशन भी हो जाएगा और माँ का अक्ल भी लग जाएगी, सब कुछ होगा, चिंता ना कर। देख लो। आपको जो समझ में आवे, फिर कर लियो। बस तो मैं जो तन्ने फोन पे कहूँ, वो काम करे जाइए, ठीक है? ठीक। डैडी कहाँ तो जा रहे हैं? अभी आ रही है। दादी जी की तबीयत खराब है ना, तो उसके लिए दवाई लेने के लिए गई हैं। इब क्यों चिंता कर रहे हो बाबू? हो गया ऑपरेशन, इब तो ठीक हो जाएगी। बाबू तो चिंता कोनी कर रहे, या क्यां तै सिर पर खड़ी होगी, बेरा के ना? माँ। इन्हें कोई काम ही कोनी के? इब तो कम तै कम डट जा, ऑपरेशन हो के आई है, फिर उसके गैल खब्बी करण लाग रही है, बता। तेरी माँ कोनी सुधरे, ना इसने दिमाग दिया भगवान ने, जितना सै उतना ही बरतेगी। के दिमाग देवे, मरती मरती भी छोरी ने बचा ली। जा छोरी पीछे ना देवे तो मरण के घाट। किसकी छोरी ने बचा ली? उरै आ मनीता, बता दूं मैं छोरी की भी सच्चाई। छोरी छोरी हो ही रहेगा 24 घंटे। तेरी छोरी धोरै फोन करया था, बेरा के जवाब आया? न्यू बोली, भाई म्हारे पे कोनी रपिये रापिये। बटेऊ भी नाट गया, मेरी सासू भी नाटगी। अरे या जिसकी तू बात करण लाग रही है ना, 24 घंटे ने खाण नै ही रहे। या अपनी टूम भी बेचण चाल पड़ी थी, मंगलसूत्र भी न्यू बोली दे दूं, के करूंगी इसका। बात करे है उल्टी फिर। बात के होगी बताऊं हूँ, इब्बे भी न्यू कह मेरी छोरी ने जान बचा ली। इसने कहा करें, पर इसने आपकी छोरी दिखी, कदे बहू कोनी दिखी। स्याणा। स्याणा के, तेरी खातिर इसने अपना मंगलसूत्र ही बेच दिया। लुगाई का सबसे बड़ा धन हो सै वो। बाबू, पहले दर्द हो रहा, माँ। बेटा। ये मर जा तो पैंडा छूटे रे। बाबू, किसी बात करो हो? सही करण लाग रहा हूँ। माँ। समझ होया करे, न्यू कहा करे, बड़े बूढ़े जो बात करें ना, स्याणी बात करया करे। पर माँ तन्ने कदे जिंदगी में ना बेटी मानी ना बहू मानी। अरे या हरदम न्यू मान्या करती, मेरी वा माँ पहले कोनी, मेरी धर्म की माँ या है, या जरूरी है मन्ने, इसकी सेवा करूंगी, इसका किमे हो गया ना तो मन्ने दिक्कत हो जाएगी। पर नहीं। दिखदा कोनी के, टांक्यां में दर्द हो जाएगा और मुश्किल हो जाएगी। होण दे, होण दे ठीक से। क्यों बचा दी बेटा, क्यों बचा दिया पापा ने? माँ, किसी बात करो हो? मेरी माँ है, आज तेरे कुछ हो जाएगा तो मैं के करूंगी, तो मैं के करूंगी? या सोची है के तन्ने? माँ, मन्ने अपना फर्ज निभाया है। यो देख, यो तेरा पोता है। जब मन्ने न्यू तो बात करदी देखेगा, तो के सीखेगा? बेटी, तू तो अच्छी बहू बन के दिखा दी, तन्ने तो अपने फर्ज निभा दिए। मैं तो सासू का फर्ज ना निभा पाई। माँ, देख। माँ। चिंता ना करे, चुप हो जा माँ। अर किते टूम टाम किमे कोनी बेची मन्ने, मेरे धोरे धरी है। ठीक सै, रपिये थे मेरे पे, मन्ने जाण करके करया था सब किमे। इसतै इसका भी बेरा पाट गया, बेरा तो था ये, पर तेरे दिमाग में जो छवि थी ना, वा लिकड़गी और किमे कोनी। हाँ बेटा, मेरे बेटी का फतूर था। इधर दे वो पेन। उतर गया। माँ जी से बात कर ले थोड़ी देर, माँ जी के पास बैठ जा। अरे इब सै ना, सासू ना बने, इसकी माँ बने। हाँ स्याणा, ठीक कहो थम। तो सब कह दिया है। अरे तो मैं माँ बनूंगी। माँ जी को चोट लग गई भी सी। अरे यार बेटी। देख लो, पूछ लो माँ जी से। पेट में आई जाएगी और ये बोल दे, "माँ जी, रो मत," बोल दे। कह दे माँ जी को, "माँ जी चुप हो जाओ।" हाँ बेटा, मैं चुप हो गई। वो गरम करके दे दिए एक बार दूध। ले। जाओ आप दादू के पास खेल लो। नहीं। नहीं? नहीं खेलूंगा। आ जाओ तो। बेटी, मेरी है तेरी सासू, है तेरी माँ। मन्ने नहीं बेरा था अक बेटी भी तन्ने दगा दे दिया। मैं उस बेटी के ऊपर जो मन्ने समझे, और रुपया रुपया दिखा था, माँ की कदर ही ना दिखती थी। माँ, ये तो हर माँ की ममता हो है। अच्छी बात है, छोरी ना मानो, मैं के न्यू कहूँ हूँ अक वा मेरी दुश्मन है, और तम उसका कहना मत मानो। ठीक है, पैसा धेला की जरूरत है, दे दो, पर न्यू नहीं, मन्ने भी तो जरूरत थी ना, वो भी थारी। हाँ बेटा, ये जरूरत थी, आज बचा ले। रोना धोना बंद कर, हैं? आराम तै लेट जा। ले, मैं तेरी खातर खिचड़ी बना के ल्याऊँ।